छत्तीसगढ़ के एक अइसन शिव मंदिर, जिहां शिवलिंग म 24 घंटा अपने आप टपकथे पानी। छत्तीसगढ़ के सक्ती जिला ले 12 किलोमीटर दूर स्थित तुर्री धाम शिव मंदिर एक अइसन रहस्यमय मंदिर हे, जिहां प्रकृति खुद भगवान महादेव के जल अभिषेक करथे। आश्चर्य के बात ए हे कि ये शिवलिंग के ऊपर म साल के 365 दिन अउ 24 घंटा लगातार पानी के बूंद टपकत रहिथे, फेर ए मंदिर के आसपास कोनो जल के स्रोत दिखाई नइ दे। गांव के लोगन मन के मानना हे कि ये भगवान के चमत्कार हे, जेखर रहस्य ला समझना वैज्ञानिक मन बर घलो मुश्किल हे। गर्भगृह म भगवान के दर्शन करे बर भक्त ला मंदिर द्वार ले 8 फीट नीचे उतरे ला पड़थे। ए टपकत जल ला गांव के लोगन मन गंगा जल समान पवित्र मानथे अउ बाटल म भर अपन-अपन घर लेगथे। सावन के महीना म इहां हजारों श्रद्धालु चमत्कार देखे अउ भगवान के दर्शन करे ला आथे। त कमेंट म प्रेम से लिखव जय महाकाल। अउ अगर हमर रील अच्छा लगिस होही त लाइक, फॉलो, शेयर घलो कर दे।